तो कहो हमरा से सखी के बात सखी जाने के हक बा ए सखी का कही हमरा से तो कहले नहीं खिजा। हां तो गिल द गुड्डू भाई खई है जलजीरा छीट के वहां के बाहर चल गईनी ना कहियो फोन करतनी ना कहियो समाचार पूछेनी। अच्छा कहियो ना पूछला ना। अच्छा अच्छा हित के महीना आइल बा हमरा मन करता वहां के साथे गेहूं काटे के। ए मुलचनवा तोर बहले बा का चैत के महीना आ गइल बा गेहूं काटे के मन करता उतार लगे फोन नहीं फोन करता कम से कम ताहरा फोन कर लेवे के चाहिए। बस यह मौगी फोन करत या कहते कि आज ऐसन बात कहे कि त आइए जाई है ना तो कहियो ना होई है ओनी उधी आइए जाई है। विदेश रहता तो उड़िए किनवाई है 80 025 25 99 380 80 उठाइए ना उठाइए ना गौरी में सटाइए ना उठाइए ना मार बढ़नी चार्ज में लगोले बने कारी हां चार्ज में नहीं खन उठाओ ना देखा दूसरा नंबर लगाओ 62 0 33 83 592 ई जाई जाइए उठाइए ना उठाइए ना उठाना रे नतिया मारे दोनों सिमो एक में हुर दले बड़े कारी हां हुर के सूत गइल बने 12 बने नहीं लागत होई चार्ज 99 344 हां 74 769 69 हेलो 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 के बोलता तार भतार ओ मुलचन जी एगो भतार के फोटो खींच ली सादा सेटवा से आधार मौगी कलश के हमार पढ़नी हमार भतार तो इतना उरेब ना बोले ना ना इतना बोका ना लगाओ तिया हेलो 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 के हो बुझ जा इतना दिन में बुलाइए गइलू हमरा वेंटिलेटर के पापा हां रौरे होई न एकदम की झूठ नहीं न बोलत तन को ना रे काहे के बाहर गइनी ए ना जती है ननका का पैंट कहां से छियाई दीपावली के दिन रे के कितना खोजनी किरवांगना में दियरी बरती हम छत पर मोमबत्ती पिघलैती यस एगो बार के छावड़ा के मुड़ी पे काहे ना धो देलू रे बना होइनी छठ के दिन के बनावल ठेकुआ जो हते सब ठेकुआ अरुआ गइलू सब ठेकुआ ले के चित कबरी बकरिया के खिया दो चितकबरी बकरिया भी रखलाई बाड़ू मार बढ़नी माई के दियरिया कहां बेलाती रहो बताई खिचड़ी के दिन कितना शौक से धोधा बन रहे कि हमारा जाके को कटा काट के खा लिए तो बनावल सो दे कौन सी के हो मकई के चिउरा के चाउर के बजड़ा के बलटांगुन के मकई के धोधा ना होला बनावेले मुलचनवा के मेहरारू अरे बताओ नहीं नु तो सब धोधा मेहरा गइल आ सब धोधा मेहरा गइल तले जाके लांगड़ा पड़ावा के नादा में डाल दहने लांगड़ा पड़ावा तो खादू तो हइले खइला के मारे दोनों गोड़ में पोलियो मार देलो आइब कि ना तन कहीं ए आवते बानी टिकट कटा लेल बानी खाली ट्रेन पर चढ़ के चल देबे आ तो सही बोल देले बारो कहतिया हां दरना कहतिया परदेसिया बला नइखे कुछ याला परदेसिया बला नइखे कुछ याला तहरा याद में जरेला छतिया
जी हो जागले रहेले आखिया ए राजा तड़पी के बीते रतिया जागले रहेले आखिया ए राजा तड़पी के बीते रतिया जागले रहले आखिया ए राजा तड़पी के बीते रातिया जागले रहेले आखिया ए राजा तड़पी के बीते रतिया कमला गाड़ी उसके लगना हमने देना उसको सजना आगे लगे यार को आगे लगे यार कहती है जी बलम राजा जी तारा का बुझाई का बुझाई तारा का बुझाई ये पति पत्नी के प्यार कैसन होला हाँ तारा बुझाई तो ऐसन हाल हमार ना करतो हाँ तू गजन बराजा कितना प्यार करिले घर कब अइबो इंतजार करिले अरे बाबा आई बाल इंतजार करिए अरे बाबा आई बाल तू गजन बराजा कितना प्यार करिले घर कब अइबो इंतजार करिले हाँ अरे बाबा आई बाल इंतजार करिए अरे बाबा आई बाल इंतजार करिए ए करे जा हे जानू रोज बरसे मन रहेला बेचैन रोज बरसेला नैन मन रहेला बेचैन रात बीत फेरू करवटिया ए राजा जागले रहेले अखिया ए राजा तड़पी के बीते रातिया जागले रहेले आँखिया ए राजा तड़पी के बीते रतिया जागले रहेले अखिया ए राजा जी तड़पी के बीते रातिया जागले रहेले आँखिया ए राजा और का बबुआ और का अंतिम लाइन में कहती औरत के बोला मुआ हे राजा जी पुरस्कार अल्लाह पुरस्कार बोल दी श्री तेरस राय जी की तरफ से हमरा के 101 रुपया के धनराशि प्रदान भइल।
जब न खजाना से रुपया भगवान भंडार भरल रही आज ये रुपया दिहल भगवान ओकरा के निरोग राखी स्वस्थ राखी ई भगवान से प्रार्थना करब। सारमा मनोज नहीं आओ तारा हो हमरो करी गावता रहो हमरो करे गावता रहो हमरो करे गावता रहो। सारा मनोज नहीं आओ तारा हो हमरो करी गावता रहो हमरो करे गावता रहो हमरो करे गावता रहो। सुन महेंद्र तिवारी केहू का नाम लेवे के बा तो केगा नाम लेवे के बा एकर ज्ञान सबकरा ना होई यदि जे स्टेज पर बोलता ओकरा ना होई महेंद्रा छोड़ेंगे बोला जाला वे संस्कार साफ सारा धर्म में ले अब है एगो पंडित जी के कहे ये तो कलर महेंद्र तिवारी के कर नाम हो के कर ब्रांड के जे ठेका बजाओ तनी आ जितना निमन ठेका बजाओ तनी उतने निमन गीत भी लिखी ले आ जितना निमन गीत लिखी ले उतने निमन गईबो करी ले वो से तो निमन ये का पढ़ाई ले ये गीत के यदि यहाँ के दिया जाए गावे के तो हमरा से निमन यहाँ के गाई जी कितना जना तो मर जाए यहाँ के गीत हो कहे महेंद्र तिवारी घर में रोवे ताहर प्यारी सुन महेंद्र तिवारी घर में रोवे ताहर प्यारी बाड़ा कोई सन ना मने लबतिया राजा जी हरि जागले रहले आँखिया राजा हरि जागले रहले आँखिया राजा जी तड़पी के पीते रातिया जागले रहले आँखिया जागले रहले आँखिया राजा तड़पी के पीते आई अब वह मंडली से सेवा की खतर के एक बाद जी तेल लगा के होई अरे भाई अब का लगा के तू करवाई बो अभी तू है जानता रह कि तेरा का सेट करेला जौन जौन मन करे तौन तौन लगा के करवा लो बाकी एगो हम तरह के सुझाव दे देता अरे लगा के रखी हाँ भेसली भेसली लगा लो 5 रुपया ला चाहे लगा के रखी हो करुआ तेल अखेल करी आई हो